मंदिर हसौद के नकटा यानी कि सम्मानपुर गांव म होइस स्कूल प्रवेश। ये में नवा लइका मन ला ड्रेस अउ पुस्तक घलो दे गिस। शासकीय नवीन प्राथमिक शाला नकटा मंदिर हसौद म शाला प्रवेश उत्सव के आयोजन करे गिस। ये मौका म नव प्रवेशी बच्चा मन ला तिलक लगा के उनखर स्वागत करे गिस, संगे संग खीर खिला के उनखर मुंह मीठा कराए गिस। ये कार्यक्रम म नवा छात्र मन ला पुस्तक अउ स्कूल ड्रेस घलो प्रदान करे गिस। एखर बाद ओमन के शाला प्रवेश कराए गिस। कार्यक्रम के सेती स्कूल ला बने ढंग से सजाए घलो रिहिस हे। ये कार्य म शिक्षक अउ विद्यार्थी मन सक्रिय रूप से भागीदारी निभाइन। शाला प्रवेश उत्सव कार्यक्रम म शाला प्रबंधन समिति के अध्यक्ष खूबचंद पटेल ह किहिन कि नकटा विद्यालय म शिक्षक मन के बेहतर शिक्षा अउ संस्कार दे के सेती छात्र मन म अनुशासन के संगे संग सर्वांगीण विकास घलो होवत हे। उहें, पंच श्रीमती मंजू मंडल के कहना रिहिस हे कि नकटा के आसपास ये जतका विद्यार्थी मन रहिथे, ओमन बर ये स्कूल ह एक वरदान साबित होवत हे। ये कार्यक्रम म शाला प्रबंधन समिति के जम्मो सदस्यगण, शाला के शिक्षक वेंकट स्वामी, श्रीमती नीति झा अउ श्रीमती कनकलता गहलोत के संगे संग छात्र छात्रा मन घलो अउ उनखर पालक मन विशेष रूप से उपस्थित रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।